नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव आरके रोशन ब्लॉग। अउ आज के ब्लॉग म हमन आप मन ला दिखाना चाहत हन कि हमर खेत के का हाल चाल हे अउ खेत म का का दवाई छींचत हन, जेखर से खेत के फसल कुछ अच्छा से हो जाए, ऐसे करके। अउ आज मैं खेत म पूरा स्प्रेयर चलात हव, इही मन ला आप मन ला दिखाना चाहत हव। अउ आज के ब्लॉग ला पूरा देखव। अउ वैसे तो वीडियो ला आप मन देखव नहीं, बहुत कम देखथव, अउ सब्सक्राइबर भी अभी नहीं बढ़ पाइस, त थोड़ा हेल्प करव, मदद जल्दी करव ना, ऐसे करके। त देखत रहो संगवारी हो वीडियो म आगे। अब मैं दवाई छींचत हव, अउ का दवाई छींचत हव ओला आप मन ला बताहूँ, ताकि आप मन के खेत म भी कुछ अच्छा से फसल हो पावय, ऐसे करके। हो गया, अब कति, हाँ, ऐसे हो जाए। त जैसे कि आप मन देख सकथव संगवारी हो, मैं ह अपन खेत म पूरा दवाई वाई छींचे हव। अउ का का दवाई छींचे हव, ये वीडियो के स्क्रीन म आप मन ला पूरा दवाई ह दिखही। अउ आप मन से एक गुजारिश हे, जब भी धान म दवाई छींचव ना, त ये हाफ पैंट पहिर के मत छींचिहा, अब्बड़ खजुवाथे गोड़ मन। ये मतलब धान म थोड़कन धार धार टाइप से रहिथे ना, त कटाए कटाए अस कोरफाए अस हो जाथे। त हाफ पैंट पहिर के कभू धान म दवाई मत छींचव। अउ खैर बनी भूती तो करबे मत करिहव निंदई कोड़ई, काबर अब्बड़ खजुवाथे धान ह, मतलब गोड़ ह। हमर ह तो फेर अत्याचारेच हो जाथे, काय करबे, सुरता भूल म पहिर के आ गे रहेन, अब छींचे ल पर गे। त जेन स्क्रीन म दिखत हे उही दवाई ले एकाक बार अभी नइ छींचे होहू अपन खेत म धान, मतलब दवाई ववाई, त ए दवाई ले एक बार छींच के देखव, अउ का रिजल्ट हे आप मन कमेंट म वीडियो म आके बताहव। त आज के वीडियो बस अतने रहिस संगवारी हो, अब मिलबो नवा वीडियो म, तब तक के लिए राम राम।